भोजपुरी इंडस्ट्री के चॉकलेटी स्टार अरविंद अकेला कौलू इनकर मार्केट में अतना बोलबाला बनू अतना बोलबाला बा कि हर एक जगह अरविंद अकेला कौलू के गाना बाजता। इनकर एगो मार्केट में बहुत लाजवाब बहुत खतरनाक गाना आइल बा जौन गाना के नाम हो ओराए वाला नइखे। का ओराए वाला नइखे वीडियो को देखो हम बताओ तनी। जेकरा में फीमेल गायक बड़ी शिवानी सिंह, खतरनाक लाजवाब। यूँ कहो तो भोजपुरी इंडस्ट्री में उभरता कलाकार में शिवानी सिंह के नंबर 1 नाम आवता। इ गाना के नाम बाटे उड़ाए वाला नइखे। जौन गाना के लिखले बड़े आशुतोष तिवारी और एक म्यूजिक डायरेक्टर बड़े प्रियांशु सिंह। भाई आशुतोष तिवारी के कलम में इतना जादू बा, कंपोज कर म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह तहलका मचा कर रख दिए भोजपुरी इंडस्ट्री में। एक में फीट डांसर बड़ी आस्था सिंह। आस्था सिंह अरविंद अकेला कौलू के पीछे दिन गाना आई रहे हवा साइंस से करता। भाई इंस्टाग्राम पर ट्रेंड करता रहा। ये भी जो कौलू के गाना बा उड़ाए वाला नइखे, लाजवाब बहुत ब्लास्ट गाना बा। मार्केट में समझ है कि इंसा लगन में अरविंद अकेला कौलू के सबसे बेजोड़ गाना होके वाला भाई उड़ाए वाला नइखे। अब म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता 10 नंबर पर। एक बार जरूर गाना